जोहार सबके गोड़ लगिला वीडियो ভালো লাগলে শেয়ার कर देवा। तो माने इमन के हासुआर दातुन हेराय गेले माने जे मशालटा बनाए रहे बड़का महिमन में सेटा हेराय गेले तो फिर आবার नवा से बनावा था माने नियम हते जेटा मशाल আর का बड़का महिमान समय বা গড় ধোয়াই সময় যে থারিয়াটা সাজা হয়েলা মশালকের সে থারিয়াটাই রয়ে যায় ওটা যত্ন करके रखे लागेला ढाप ढुपाई के ওটা फिर এই বিহার সময় बाहरक लगेला बाहर के वही हासुआ में किंतु मशाल धारा हुई धारुआई के माने मेयर घरी जाक लगेला इटा हुआ था हमनिकेर नियम आदिवासी समाज के जे मशालटा आगुआ लेके जाई कारण वही मशालटाई दरकार और उठाई राखे लगेला किंतु कारणवशते उठा थारियाटा मने कर हेराय गेलेई तो से लागुन भावजी मन आबार नावासे माने बानावा था आर का जाक भूल हो गेले माफ कर देबा। तो এই ভুলগুলো জানে তখনই নাই কারবা কারণ এগুলা বিশাল মানে বাড়কা একটা ভুল হয়ে গেলে এরকা তো এগুলা ভুল কারেক্ট নাই লাগেলা কারণ বাড়কা মেহমান সময় যে মশালটা রাহে সেই মশালমাই কারণ আগুয়া তো বারবার আর পাল্টাল নাই যাই আগুয়া একটাই রাহি তো এই মশালও কিন্তু একটাই রাহি ওই মশালটাই মানে আগে আগে যাই সেটার পাছে পাছে সব মানে महिमान जन जा हाई आर का सब वही मेयर घरी समय जाबाय नाचले खुंदले आर हिने तो बाजा बाजी तो हम कहिला हमार समाज एत सुंदर समाज एत सुंदर समाज हम पाबाई कहाँ तो हम कहिला तो हमार भिडियो यदि भालो लागे तो अवश्य शेयर कर देवा कारण सभी मन तो और नहीं जाने ना हमनी के रीति रिवाजटा तो हम कहिला जे हमार आदिवासी भाई बहन मान जे हमार এই ভিডিও মানকে দেখুন তুমি কিছু হলো শিখে পারবা যে हमनिके নিয়ম কারণগুলা কা হয় নিয়ম কারণগুলা হানি কেমন করিলে তো তুমি অবশ্যই ভিডিওগুলো শেয়ার করে দেবা सबके জানে সুযোগ করে দেবা।